हम नैहर जाए अरे हम नैहर जाए कहे भौजी 8 दिन ना होइत बा अभी और नैहर फिर से जायला बा यार से मिले जायला बा ना। नैहर के बिगड़ल बाड़ू तू, कोई थाना नइखे बचल जहाँ पे तू हल्फा नहीं खूब बचैले। कौन कौन थाना में मचैले बानी बतावा तो तनी, इल्जाम लगावा ताड़ू। अरे ये कैसो थाना में तो मचैले बाड़ू, अरे कौन कौन बतावा। अरे ला सुना कौन कौन में मचैले बाड़ू से। ससुरार से महाजलाइयार से नैहर के 76 भौजी, नैहर के 76 भौजी भगल ससुरार से महाजलाइयार से। अरे रुसल बहभतार से महाजलाइयार से। सोलीगंज तरह से नवपटन पढ़वा में पेन के घूमे जर्सी, रमगढ़ चैनपुर हैदरानगर जी हल्फ मचौल भौजी मैदानी नगर जी। सतबर वाला रवचुए देख के सिंगार से महाजलाइयार से। अरे रुसल बहभतार से महाजलाइयार से। मुहम्मदगंज हो बिशरमपुर छतरपुर हरियरगंज हो। नव छोकरावे नाव पीपर के छोहर में धैल उतार नवा डीह के बाजार में। पलमुआ मोहे पलमुआ बरमा घायल बापे यार से महाजलाइयार से। अरे रुसल बहन